अस्सलामुअलैकुम नाज़रीन, धरती टीवी में भलीकार मां है मंजर अजीज। सब खां पहिरियां शामिल कंदासीं हिन वक्त जूं हेडलाइंस। सिंध जे गवर्नर इमरान इस्माइल जो रवैयो सियासी नाहे। गवर्नर बिल ते सही करे हा त बिल ॿीहर असेंबली में पेश करण की जरूरत न पवे हा। समूरिन धुरिन सां सलाह मशवरे बाद असेंबली में आंदल मुसवदे ते एतराज समझ खां ॿाहिरि आहे। गड़ी खुदाबख्श भुट्टो में शहीदन जी मज़ारन ते हाज़िरी भरण बैदि मीडिया सां ॻाल्हाईंदे वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो त तजवीज़ुनि ते अमल करण बावजूद अपोजिशन वारा असेंबली में हरू भरू हंगामो कयो। खेस समझ में नथो अचे त गैर सियासी रवैयो रखंदड़ तहरीक इंसाफ ऐं MQM वारा चाहिनि छा था। मुराद अली शाह सदाई धमकी ॾींदो आहे। सिंध जे वॾे वज़ीर जेका ॿोली इस्तेमाल कई उहा मुनासिब न हुई। सिंध सरकार जो बयान आर्टिकल 144 जी भंजकड़ी आहे। सिंध सूबा जे वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी चयो आहे त इलेक्शन कमीशन के मज़बूत करण चाहियूं था। इलेक्शन कमीशन में केतिरियूं ई इंतिहा पसंद पार्टियूं रजिस्टर्ड आहिनि। मुस्लिम लीग नून जो हिकु बि डोनर जो रिकॉर्ड नाहे। पार्टी फंडिंग के आम कयो वञे। 2009 खां 2012 ताईं पीपुल्स पार्टी जी फंडिंग जो को बि रिकॉर्ड मौजूद नाहे। फंड जो ज़रियो अञा ताईं मालूम न आहे। खैबर पख्तूनख्वा डिवीज़न में नून लीग जो कॾहिं बि एहतसाब नाहे थियो। फारूक हबीब सां गॾु प्रेस कॉन्फ्रेंस करे फवाद चौधरी चयो त गुज़िरियल हुकूमतनि गवादर जे अवाम जा मसइला हल न कया आहिनि। फर्दी फंडिंग केस में ईअं कमु न थी रहियो आहे जीअं थियणु घुरिजे ऐं समूरिन सियासी पार्टियुनि जा खाता अवाम आॾो अचणु घुरिजनि। वज़ीर आज़म इमरान खान ग्वादर में माहिगीरनि जे 1 महीने खां जारी धरणे जो नोटिस वठी छॾियो। वज़ीर आज़म इमरान खान चयो आहे त हिन ग्वादर जे माहिगीरनि जे जाइज़ मुतालबनि जो नोटिस वरितो आहे ऐं ट्रालर ज़रिए गैर कानूनी मछली मारण ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई कई वेंदी ऐं हूअ बलोचिस्तान जे वॾे वज़ीर सां गैर कानूनी ट्रालर सां मछी मारण बाबति ॻाल्हाईंदो। जमायत इस्लामी बलोचिस्तान जे अमीर मौलाना हिदायतुर रहमान बलोच वज़ीर आज़म जे बयान ते रद्दअमल ॾींदे चयो त हूअ ज़िद्दी माण्हू नाहिनि, हल ते यकीन रखनि था। मामलो अमल दरामद जो आहे। जेकॾहिं वज़ीर आज़म नोटिस वरितो त पोइ अमल जी उम्मीद आहे। नून लीग पारां हिकु भेरो ॿीहर तब्दीली सरकार ऐं वज़ीर आज़म इमरान खान ते छिती तनक़ीद। मरियम औरंगज़ेब जो चवणु आहे त हुकूमत ऐं नेब जो गठजोड़ सॼी दुनिया में वाइको थी चुको आहे। नेब मुखालिफ़ धुर जे कंहिं बि अॻवान ते हींअर ताईं करप्शन जो 1 रुपयो बि साबित नाहे करे सघी। इमरान खान पाण नेब चेयरमैन बणिजी वञे तॾहिं बि साबित न करे सघंदो। साज़िश करे इलेक्शन लाइ EVM सिस्टम आंदो वियो आहे। मुल्क ते मड़ेलनि फुरलुट खां सवाइ 3.5 वरे में कुझु बि नाहे कयो। इलेक्शन कमीशन क़ौमी असेंबली जे स्पीकर असद कैसर तरफ़ां मकानी चूंडुनि जी ज़ाब्ता इख़लाक़ जी मुबैना भंजकड़ी जो नोटिस वठंदे खेसि ज़ाती तौर ते तलब करे वरितो। सोशल मीडिया ते वायरल थींदड़ ऑडियो में क़ौमी असेंबली जे स्पीकर असद कैसर मुबैना तौर ते वोटरनि खे तरक़ियाती मंसूबनि जी लालच ॾिनी। डिस्ट्रिक्ट मॉनिटरिंग ऑफिसर असद कैसर के सुभाणे 11:30 वॻे पेश थियण लाइ नोटिस जारी करे छॾियो। इलेक्शन कमीशन ऑडियो चैनल्स ते हलण सबबि पेमरा चेयरमैन के बि ख़त मोकिले छॾियो। ऑडियो नशर थियण करप्ट अमल ऐं ज़ाब्ता इख़लाक़ जी भंजकड़ी करार। फ्रांक में लगातार ॿिए ॾींहुं बि पोलियो टीम ते हमलो। हिकु पुलिस एहलकार शहीद। DC टांक कबीर आफरीदी पोलियो टीम ते हमले जी तस्दीक करे छॾी। संदसि चवणु आहे त शादा ॻोठ में पोलियो टीम जी हिफ़ाज़त ते मुक़रर पुलिस एहलकार ते हथियार बंदनि फायरिंग कई। नामालूम माण्हुनि जी फायरिंग में कांस्टेबल शहीद थी वियो। जवाबदार फरार थियण में कामयाब थी विया। सेवन में SHO जे साथियुनि सां गॾिजी नौजवान सां बदफेली। मुतासिर नौजवान जे वारसनि ऐं शहरियुनि जी पहुचण ते SHO पीर अला बचायो पारां फरार थियण में कोशिश। वीडियो सोशल मीडिया ते वायरल थियण बैदि मामले जो केस दाख़िल। सेवर थाने जे SHO समेत 3 ॼणा नामज़द
पुलिस कार्रवाई करे एक जवाबदार अब्बास टालपुर के गिरफ्तार करे वरतो। मुतासिर नौजवान जो चवण है तेस जो खेन मौत मार धमकियों पयो दे तहफ़ुज़ दई सानन इंसाफ कयो। इस्लामाबाद के पिम्स अस्पताल में 13 वरे की नीगरी से मुबैना ज्यादती पुलिस केस दाखिल करे छो। पुलिस मूजिब 13 वरे की नीगरी खमीस की शाम पैंजी माउ और डाडी से गड पिम्स अस्पताल आई हुई। जवाबदार के CCTV फुटेजिस और बी जांच की बुनियाद ते गिरफ्तार किया वो। जवाबदार और मुतासिर नीगरी का जुज़ा फॉरेंसिक लाइ लाहौर मोकिलिया वेंदा। डिगड़ी में सुनहरी स्टाफ वट तेज रफ्तार वीगो जो कार के टक्कर झुडोवासी नौजवान फोत औरतुन समेत 5 जना जख्मी। सकरण वेझो ड्राइवर के निंड अचण सबब ट्रेकर रेण शाख में किरी पयो। 25 वरे जो खलील अहमद हयाती विञाए वेठो। एक जनो जख्मी चंबड़ लग ट्रैक्टर टाली जो टक्कर लगण सबब ट्रक ड्राइवर की बाकी फोत। चंबड़ लग ट्रैक्टर टाली के टक्कर में ट्रक ड्राइवर की बाची फोत। पाकिस्तान और वेस्ट इंडीज विच में T20 सीरीज सुभाणे कराची में खेली वींदी। क़ौमी टीम के कप्तान बाबर आजम चवाए तो वेस्ट इंडीज जा कुछ रांदीगर नाहिन आया। उन बावजूद हू मेहमान टीम के आसान हदफ नथा समझन। कप्तान की हैसियत में हू रांदीगरन की हौसला अफजाई कंदो रहियो।